दुपट्टा था, साड़ी में पूरा। आप लोग हाय करो, हाय करो, हाय हाय, बाय बाय। क्या पीस रही हो? चटनी। हम लोग पताल का चटनी नहीं खाते, हम लोग तो टमाटर का खाते हैं। हेलो गाइस, हेलो भाई। थोड़ा सा ले ले। थोड़ा सा खाए वो कहा रहे। हैप्पी। हाँ, ओहो। भौजी छान रही है बरा भैया के। देवर को मैं खिला रहा हूँ बरा प्यार से, होली। आज भैया के छानत हे बरा भौजी ह। अतका दिन ला कहत रहिसे, आज करके बतइसे। अरे मोर भांचा। त संगवारी हो, सब्बो झिन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी होली। त बढ़िया मजा के मंगाहा नहीं, मंगाए वाला नहीं, मनाहा कहत हँव संगवारी हो होली ला। मंगाए वाला आइडिया झिन करिहा ना। त देख सकत हा संगवारी हो, जम्मो पहुना पही मन हमर घर जुरे हे होली मनाए बर। एदे बड़े दीदी, आए दे नूतन। हाँ, एला त नहीं। संगवारी हो, हैप्पी होली, सब झन ला संगवारी हो, हमर तरफ से, हमर काय दीदी रानी की तरफ से। तोर तरफ से काय? होली, होली। अच्छा, अच्छा, मैं तोर तरफ से कछु देत हँव। हाय बोल दे बेटा, तू टाटा। मोर तरफ। अरे बेटू। ये, ये, ये। हाय। ए भांची संगवारी हो। चाटी माछी संगवारी हो। हेलो संगवारी हो। संगवारी हो, त संगवारी हो, एक पुरुत के तो हमन होली खेल डारे हन। अब मैं बनात हवं कुछु कही मटन चिकन। ए दे पूरा घर के तो बंदरो विनाश चलत हे, त आज बहिर में बनात हन ए दे। ए दे संगवारी हो। एदी बेटू, एदी बेटू, बेटू। त संगवारी हो, हमन के होली खेलई मस्त चालू हो गए हे। लाइन में बने रहा, सब मजा करत हे होली खेलई में। ओ, आज सत्यानाश हो जाही रे, एकर हवा पास हो जाही। भौजी के हैप्पी होली भौजी। तुहर सत्यानाश हो जाही, तुहर हवा पास हो जाही। काय घना है ही? काय घना है ही? बोर के पानी सिरा जाही। हैप्पी होली संगवारी हो। हैप्पी होली संगवारी हो। हमर आनंद परिवार के ओर से आप मन ला सबला हैप्पी होली। अइसने दया मया बनाए रखू आप मन। हाँ। होली खेलत रहिहा, खर्चा कम नहीं होना है। रंग कम पड़ जाए, लेकिन होली कम नहीं पड़े। मन मत भरे। हाँ। आज मोर जीजा दिखत हे भारी झम के संगवारी हो, त आप मन ला मैं बतात हंव। ये दे। मोर जीजा के नाम फकलिया। बाहर खिंचा देन त तो दे जगह। ये थोड़ा कम अंजोर नहीं आय ना। त संगवारी हो, अभी मस्त बनत हे। काय हे जी? सूखा गिलास, उसने नहीं पियन हमन। संगवारी हो, देखत हा, ए दे, घर में बनत हे पनीर। हमन पूरा सादा चन संगवारी हो, हमन चिकन, कुकरी, मछली कुछु नहीं खान, खाली पनीर खाथन। सूखा पनीर। सूखा पनीर। आज पूरा एकदम रंग बिरंग दिखत भौजी घलो। हमरो घर के हे। ओकर गुस्सा में देखात रहे ना, तो एको झन में रहे रंग। अब तुम्हार तो कोई मतलब के नहीं निकले ना। हाय। रसियन। हाय। रतिया तक नहाए के कोशिश झिन करिहे, नहीं तो रंग परे हे अभी। डव शैम्पू लगे, डव। बरन माटी लागी गा। बरन माटी लागी, बरन माटी। त देखा संगवारी हो, ए दे तुहर भौजी बनाथे, का बनाथस जी? ये हरे मीठा सलोनी। मीठा सलोनी? मतलब नमकीन, का कहिथे दीदी? सलोनी, मीठा सलोनी, नमकीन टाइप के। अउ का का बनाए हवस? अउ बनाए हंव बड़ा, भजिया, ब्रेड। बड़ा ल कतका बड़ा बनाए हस? का खाए के पुरता? खाए के पुरता। मैं कतेक बड़े बनाए हस बड़े ला? और ये मीठा सलोनी ये। अउ का हाथ में देते हैं? वही तो है ये। का वही है? नाम नहीं है? वही पीठी है, पीठी। कौन पीठी? ये तो पीठी है। ता कौन पीठी ता? हैं? एला का कहिथे रा? ओ दादा देख, ओ देख, चालू के में फेंका हो दे, ओ दे। ठीक है, हम संगवारी हो, हमर बेटी फेंकत हे आलू ल, देख सकत हो दे। ए दे। मन नहीं आते वाला आलू है। ये कैसे निकाल? फेंक बेटू, जम्मो ल फेंक दे। ए गधी, पीठिया को छोड़, छोड़। फेंक दे जम्मो ल। देख तो देख। ता संगवारी हो, तुहर भौजी बनाथे पीठी, लेकिन कोन ल पीठी ते समझ नहीं आते, मोला डर लागत हे अभी ल। कहूँ मोला त नहीं पीठी? का के पीठी बनाथे कोन जनी, आ कोन ल पीठी तेहू कोन जनी। त संगवारी हो, ये गाना जिसने हमन डांस करके सकेन, तेकर बाद में तहाँ ले हमर गाँव के नचैया मन भी आगे संगवारी हो, त डंडा नाचत हे, तेकर आनंद लेवा। चलो वीडियो में आगे बने रहा। ये देख सकत ह संगवारी हो, ये सब ह मीठा सलोनी हे दे, बन के रेडी हो गिस हे। एक ठन ओ दे खा के देखत हे, खट्टा लागिस कि मीठा? खारा लागिस हे। ई ओकर मास्टर शेफ हे संगवारी हो, ई सब ल जानथे बनाए। बड़े दीदी हे, सब ल जानथे, वही बनाए। त संगवारी हो, देख लेवा, एक मोर वीडियो में एक ठन नया कैरेक्टर लेके आहां करके सोचे संगवारी हो। त इसने कुछ रही मोर गेटअप ह। त आप मन कमेंट करके बताहा कि ये गेटअप ह जचत हे कि कैसे। फिर आप मन ला एक्टिंग करके बताहा कि कैसे हे वीडियो होते ह, आप मन बताहा कमेंट करके। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झूपत झूपत आगे। चल भाई गे। नहीं आया, वही जगह है। संगवारी हो। ई मारा का? नहीं, पिचकारी में झिन मार, मोबाइल के सत्यानाश हो जाही। एकर सत्यानाश हो जाही गा, मोर जीव हलाकान हो जाही। कुंवारी? त देखा संगवारी हो, रतिहा के 2 बजत हे, मोर बेटी हे अभी खात हे नड्डा। ये दो। नड्डा मुकु। ए देखा पापा। सुतत हंव संगवारी हो, भारी जोर से नींद लागत हे। देखा ये दो, रात हो गए हे और बाहर है देखा। हमन खात हन 2 बजे रतिहा ब्रेड, ब्रेड, एमा हे टमाटर सॉस। आ मोर बेटी, ते का खात हस? हाँ? का? भेजिया? अब खात हे नड्डा, खा, बोलत हे भजिया। अंडा खात हस? डंडा खात हस? बच्चा चोर किसको लेके जाएगा जी? विधि लगी। मैं तो ऐसी भांची भैया सब सो गए हैं, भैया सो गए हैं। मटिया मन जागत हे। अब मटिया मन, हमन तीनों मटिया जागत हन। नहीं जी मटिया। का खात हस? संगवारी हमन ला बोल, हेलो बोल। का करत हन? हम तो रोटी खात हन। त चला संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अब फिर मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।